पासापिं नेपाल भाषा एआई फेसबुक प्रोफाइलय् पोस्ट जुयाच्वंगु छकू जानकारी ब्वनेत्यन। थौंकन्हय् ई वा वइगु ई जुयाः क्यबय् बुँइ खासात पिहां वयाच्वनी। न्हापा झीगु जःखः क्यब बुँ दुगुलिं खासात थःगु चिं सीदय्क वास्यां न्ह्याः वनाच्वंगु झीसं खं। थौंकन्हय् क्यब बुँ मदया वंगुलिं झीगु जःखः दयेमाःपिं खासात छगू कथं नने हे धायेमालीगु अवस्था वये धुंकल। नेवाः समाजय् खासा नल कि मिखा तिय् लाइ धायेगु याः। उकिं लुकंमितय्सं मसिन मसिनगु लुँया ज्या यायेमाःगुलिं इमिसं खासा नइ धकाः धाइ। माफ यानादिसँ, थ्व खँ धायेबलय् गुलिं लुकंमि भाजुपिन्त हेपय् याःगु थें जुइ फु, अथे जूसा क्षमा यानादिसँ। थथे छम्ह पासां टिभी ल्वय् जूगुलिं म्वाःमकं खासा नुना छ्वल कि टिभी ल्वय् लनी धाःगुलिं पासा छम्हय्सिनं खासा नुना छ्वयागु खँ कंगु दु। तर वय्कःया खासा नुना छ्वयाः फाइदा जू मजू मस्यू, वय्कः आः तक नं दनि। नेवाःतय्सं मोहनीबलय् भतिमलि ब्वय्केत सुकाय् माजा तइ। थथे माजा तयेत थीथी जुलं दःसां म्वानाच्वंम्ह खासा पाः ल्हातय् तयाः सुकाय् माजा तयेगु याइ। थथे सुकाय् खासा माजा तइबलय् सुकां कियाः खासायात स्याइगुलिं खासा चुइँ चुइँ हालागु नं ताः। थ्व जुल मनुखं याये मत्यःगु अपराध। आः फेसबुकय् पिहां वःगु खासाया खँ ब्वने। थ्व थौं जेठया 29 गते बसुबार खुन्हु पोस्ट जूगु खँ खः। न्यनादिसँ, विषय खः खासाया खँ। थौं न्ह्यसः थथे दु, खासाय् यक्व भिटामिन दु, सा नं साः धाइगु खः ला? लिसः बियादीसा आभारी जुइ धकाः चाहिँ नि न्ह्यसः यानातःगु दु। थुकी लिसः थुकथं च्वयातःगु दु। खासाय् खेँचय् स्वयाः 10 गुणा अप्वः क्याल्सियम दु। उकिं क्याल्सियम मगानाः बिरामी जूपिं मस्तय्त थ्व रामबाण ति हे ग्यं। खासा वा स्नेलया निगू समूह दु, छगू समुद्रय् वा लखय् च्वनीपिं व मेगु जमिनय् च्वनीपिं। हाकनं छेँ घाना जुइपिं व छेँ घाना मजुइपिं नं निगू समूहया खासा दु। न्यंम्ह पासापिं, जिं थन छकूचा स्पष्ट याये। थन छेँ घाना जुइपिं धाःगु शंखुचा खः, शंखुचा इमिगु छेँय् दुने च्वनी। इपिं गनं वनेमाल कि छ्यं पिकयाः छेँ नाप न्ह्याः वनीगु झीसं खं। आः थ्व हे लेखय् च्वंगु पति मेगु अंश ब्वने। छेँ घाना जुइपिन्त अंग्रेजी भाषां स्नेल धाइगु खः। छेँ मदुपिं खासात स्लग धाइ। जमिनय् वा झीथाय् क्यबय् बुँइ च्वनीपिं खासातय्के सासः ल्हायेत अप्वः यानाः लङ्स दइ, तर लखय् च्वनीपिं खासातय् अप्वः यानाः लङ्स दइ मखु। थुमिसं न्यां थें गिल्सयापाखें सासः ल्हाइ। खासात 26 करोड दँ न्ह्यः हे पृथ्वीलय् वये धुंकल, तर मनूत 3 लाख वर्ष न्ह्यः जक वःगु धइगु प्राकृतिक विज्ञानया विज्ञतय्गु धापू दु। खासात कोटय् व ब्यांचातय् साप यःगु नसा खः। खासातय् ताःहाकःगु निकू दइ। थुकिं बास अथवा सवाः कयाः इमिसं थःगु नसा गन दु, ब्यांचा कोट थें ज्याःपिं शत्रुत अन सतिक दु ला मदु ला धकाः सीका काइ। मनूतय्सं न्हासं, मिखां व थःपिनिगु मेपाखें सीका काइगु ज्या खासां वइगु निकुतिं सीका काइ। जमिनय् च्वनीपिं खासातय्सं थःगु निकू मार्फत छुं खतरा, बास अथवा संकेत वल कि इपिं इमिगु म्हय् घानातःगु छेँय् दुहां वनाः मसंसे च्वनाच्वनी। अले झंगःतय्सं थ्व ल्वहंचा खः ला धकाः मनसे वा नये नं मफयाः त्वःतावनी। खासातय्सं ध्वगिना वनेत्यंगु हः नयाः अन च्वंगु खाद्य तत्त्वयात चाय् ल्वाकः छ्यानाबी अथवा रिसाइकल याइ। तर गबलें गबलें खासातय्सं तरकारी वा मेगु क्यबय् च्वंगु झीत माःगु मा नं नयाः दुःख बी यः। खासात खास यानाः क्याल्सियम अप्वः दुगु लखय् दइ, छाय्कि इमि छेँ दय्केत खास यानाः क्याल्सियम हे माः। उकिं खासाया म्हय् प्रोटिन, फ्याट नापं विभिन्न भिटामिन व दकलय् अप्वः क्याल्सियमया मात्रा हे दइ। उकिं बिरामीतय्गु लागि खासा बांलाःगु वासः खः, छाय्कि थुकिं यक्व किसिमया भिटामिन दइ। हाकनं खासाया म्हय् झंगःतय् म्हय् थें रेशा अथवा फाइबर मदु। खासाया ला नं साप नाइसे च्वं, उकिं थ्व चिचिधिकःपिं 2-3 दँ जक दुपिं मस्तय्सं नं याउँक पचय् याये फइ। थथे यक्व ताकत दइगु वस्तु जूगुलिं परम्परागत वासलय् खासाया यक्व हे महत्व दु। नेपालय् छु छु ल्वय् लागि खासाया लां फाइदा याइ धकाः नेपाल भाषा एआईया फेसबुकय् पासापिन्सं यक्व हे च्वयादी धुंकल। व खँत हाकनं थन लिसः कयाः च्वये मखुत। अप्वः यानाः क्याल्सियम मगानाः क्वँय् बांलाक विकास मजूपिन्त, क्वँय् चाःतूपिन्त, लुसि बमलाःपिं मस्तय्गु लागि खासा अचूक वासः वा रामबाण हे खः। नापं अरिं चाःपिं मस्तय्त नं खासा नकल कि याकनं लाइ धइगु नं मान्यता दु। थ्व खासाया बारे च्वसु थन हे क्वचाल। च्वसु छिकपिन्त गथे ताल थें छुं च्वयेमाःगु दःसा, धायेमाःगु दःसा च्वयादीसां ज्यू। सुभाय्।